अब अस्थिर खड़ा होके गावत होके जितना जाना बाड़े हम बाणी के बल पर मार्केट में बानी आई लो है गाड़ी के बल पर हिलाइलो ना तो मार्केट में हम तो लंगड़ बनी ना नाचो तब बाजार में बनी नु हां जी तू एक बार बैठ के गा दे हम पांच गो बैठ के गीत गा दे तू कोई बो बुझाई कि ना कहूगा कि डोम चिल्लाता हूं डोम चिल्ले लने हो जाई तालो के नाचला पर बाजार में सोना के दुकान के सामने मुर्गी फार्म खोल देबो तो हमार रेट गिर जाई ना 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 ए तरी भाला होके तोरी बेहाया के गाछ ढेर हो गइल बालू गामा गाई 15,000 डांड हिला वाला हो गइल बा तो सखुआ के रेट गिर गइल बा रोल गोल के बाजार ढेर खुल गइल बा तो सोना के रेट गिर गइल बा ध्यान दे भैया पैसा बना के ब्यास मत बना तू लौंडा हो हां ये नचनिया करो ना छोटू छलिया जी करे छोटू छलिया जी के नतिनी का नाम और बुटन ऐसा नहीं कुछ नाम मतलब बहुत बहुत पुरस्कार नचनिया के आगे देखिए नचनिया देखी आइको के देखी देख के सुतल बड़े करवट लेके मर्द आदमी चीते सुतेला आ जतना लइकाई के प्योर मौगा बड़े सो पेट कुनिया ना तो करवट लेके सुते से का है कि सुतला में केहू को हकी लौटे मत करवट लेके सुतो सुतला रहबो वहीं अपन शटर उठावले बर बाजार कल है जगबा तो जान जेगो कि बहनी कोनो बना देल नचनियो भागठी प्यासो भागठा तना भागठा हम ना देखने ध्यान दे भैया हम कतनो गाए तू कतनो गइबो सुदर्शन भाई तो बार देह में कई किस्म के बा एगो हई हो बारे हो हमनी के यहां केस कहल जाला मुड़ी के बाहर हाथ फेराला कहो हमनी के मुड़ी सुखल में मौगा हवा हाथ ना तेल छाप के घर से निकले ले काहे का है मौका पर खोजे के ना पड़ी ना लगा लो सुविस्ता के लिए इहो बारे हो हयो बारे हटाव दियाला हयो बारे हो हइए कि तू ही ना हो ना ना इहो ना हो तू हेने वाला पछवा वाला बार हो चले दोनों बेरा गु हमें ना लपटे बता चैन ना मिलेला ध्यान दे मौग ब्यास ए मौग ब्यास बड़ा साफ तुम अच्छा निमन फिल्म हिंदी फिल्म 3 घंटा देख लेबो देख लेबो हां जी रामायण 3 घंटा देख लेबो मन ना हटी ना आई जन बोरकी तू कहता रहो कर जवाब हम देता नहीं हम कहता तू देता रहो बोरकी कितना देर देखबो कितना 5 मिनट के फिल्म लगा दो 3 मिनट जाए बंद कर दे बस स्विच ऑफ कर बतिया बाउर बाउरे होला सुदर्शन भाई नीमन के संग बाउर को हबत नीमन लागेला आ तू लगत और दूसरे कर हम कौन फुहर बोल रहे तने हमरा के बतई तो बताओ खाली पे मत फालतू बोल दरो लोग भगा देलो त लोगवा समय होते जाई ना जकरा ड्यूटी जाए के बा का करो लो ब्यास लोग के गाड़ी मारे खाते जा तुम्हारा वाला तू ए तोरा भाला हो को जे की रहस्त बा घर रह के वापस सवेरे ले सुनेला हां जी भोर ले जे ड्यूटी है लइका नया नया बियाह शादी भइल बा मेहरारू तेरे में फोन करते कि आई ना तो मेहरारू के लगे ना जाओ हां जी कारण चनीमा का फेल होइया बैठ के तो भेज दे नीचे हो जा तोरा ब्यास के दौड़ के मन करवाऊ जकरा मन करे उ सुनी जकरा 2 घंटा मन ना करे चल जाई कब ले भगा ना लो हां ना तो निहुर के रोक ले लगे जे मारत रह रोक रह अरे जा सही तो बड़ा ये तोरी भाला हो को 2-3 घंटा लोग सुनल धीरे धीरे खसकेला घरे जे जैसन बाबू वैसन घरे जाला हां जी भगा ना लो तो काहे ना रोक ले हतार बिरिया भाई बड़ा मगध सम्राट हो कि मौग सम्राट हमरा ले बुझेबे ना कोई रोके गोल ना तबो ना केहू रोकला जा कहो ना गोई रहले हम ई घर मत जान लो ना भले हम बेरिया के आड़ा चलता नहीं 2-3 बेर लहरा के तिहाई लगा दिलो कि हम ताल काट के गिरा दियो बारा तू इतना सुंदर मंच बनावल भाई जा एक कमेटी इतना सुंदर मंच इतना सुंदर व्यवस्था इतना सुंदर लाइट लागल बा जे ब्यास लुआई कपड़ा त पहन के बढ़िया से नाची आई ई माने है ना सब भरले बा मंच भरले बा तो उतर के नचनिए आई नहिया का गोरला लो गाड़ी में ये तारा के मंच बना के जदी हल बा तू काहे गोरला हनी कुकर्मी ब्यास कहीं का बुलवावा मत बिकलासी हमें लंगड़ पड़े हम लंगड़ बने बिकलासी हैं तू निमने रहे कौन झटका मार लेता ध्यान दे भैया तू निमने रह के का करता हमारा बराबर पैसा मिलता हां जी हमारा सब बेसी रेट लेते नहीं खा हम तारा के जाइले तो 35,000 के लही धासी ले तो जिलवा में बता हमारे से 1,000-2,000 ला जाके दीवा दिले कि डीजल के दे दी तो का कर लेता का करत रहो मगैया हम लंगड़ बने हमारे से बेसी सुंदर बड़ो आए कि हमारा से बेसी बेसी बा तारा देखो तो कि हमारा से महंगा आए बाप दादा का हो लागत और बने तो बुझाता कि जातना बेटू खरुआ बड़ा सन
अपना द्वार पर टोंकी ना बढ़ाई भले अपना घर के शादी में नाश्ता घट जाई आ दूसरा के द्वार पर जहाँ जान पहचान बढ़ा कर कहे भाई ये जो 5 गो पीस बढ़ा के दो बढ़िया आदमी है यहाँ के लोगन के गाड़ी देले है चाचा बहुत तरह की जितना निमन पढ़ल लिखल लोग लो सब है चल गइल इनका देखे में निमन का लो चल गइल लो ए जे जितना लोग बैठल बा उ पागल है बेवकूफी का देखे माने जे चल गइल निमन का रहल ए जे जितना लोग बैठल बा पढ़ल लिखल बौर की जूता नहीं खा पहनले चाचा पहले सरकार में खातिर पहले बड़ा जूता चाचा तू चाचा मंचवा पाओ आई आई आ जूता निकाले के बा मारे के नहीं ना ना हो जा खोल देवे के बा 1 महीना से मोजा ना फिचले होकर तो हार्दिक अभिनंदन बा मोजा सुहा के इनकर प्राण हरण कल कि डॉक्टरों ना पकड़ो किस पॉइजन से मरा है सुधा सारा नहीं मान का लोग ओई ए जे खाली बोर के लो बाचल पागल आदमी कहीं का बोलने का तमीज नहीं है तीसरा चौथा पढ़ा ब्यास लोग भी ब्यास हो जा रहा है ये कहाँ ग्रेजुएट ब्यास बेहुदा कहीं का है नचनिया रहो है नचनिया के 2 गो आंख में रहो एक आंख में 2 गो नूर बा देख ली आंखों का नूर एक 2 गो नूर बा बहुत दूर बा एक बा आत्मा मन